हरिओम। राधे कृष्णा। बाबा सोमेश्वर के पवित्र नगरी हरिओम कुटीर की ओर से आप सभी को सादर अभिनंदन है। माया और मन अन्यास जीवन के दुख और असंतोष के भंवर में ढकेल देवेला। मोह जीवन के प्रत्येक चढ़ाव के अपना करिया छाया से ढक लेवेला। बाल्यकाल चंचलता और क्षण भंगुर स्वाद के मिठास में बीत जाला। युवा अवस्था कामना के शरीर के छुए में तथा भौतिक उपलब्धियन के निरर्थक दौड़ में अपना सभी ऊर्जा के खो देवेला, सभी ऊर्जा के स्वाहा कर देवेला। ई मोह ही तोड़ मोड़ के मिथ्या भेद में जन्म लेवेला। प्रेम करुणा और स्नेह के स्थान केवल धन प्रभुता और नश्वर भौतिक समृद्धि के दास्ता में समिहित हो गईल बाटे। हमनी संबंध के भावना से ना बल्कि व्यापारिक समीकरण से परिभाषित करतानी। सच्चा आदर और अनमोल प्रेम केवल उहे प्रस्फुटित होखेला जहाँ स्व के संकीर्णता के अंत हो जाला। शुभ आदमीयता के दिव्य शुभोदय होखेला। अब हमनी के प्रेम सम्मान और संबंध के आध्यात्मिक अपरिमेय मूल्य हृदय में संगम समाहित करे के परी, तबे मोक्ष के प्राप्ति के आसार हो सकत बाटे। हरिओम। हर हर महादेव।